नाचा और सुआ। अच्छा। हाँ, हमन पुरुष हरन, हमन के बाल गोपाल भी हवे। आजकल के लइका मन जाना नहीं तो पूछे तोर बारे में। तो मोला दू झन परी मन मिले हे, छत्तीसगढ़ के पारंपरिक वेशभूषा में सजे हे बढ़िया। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के निवास में इहाँ ला हरेली का आयोजन करे गए हे। ये धुरमुस हे, पीसे काम आय पहिली ह। आज छत्तीसगढ़ के पहली तिहार हे हरेली। हम छत्तीसगढ़िया मन कतका कृतज्ञ होथन तेकर तिहार हे। कैसे हमन बइला के, नांगर के, जौन हमर खेती बाड़ी के उपकरण हे, ते मन के पूजा करथन, औजार के पूजा करथन, तो ओकर आज तिहार आय हे। तो मैं पहुंच गए हूँ आज मुख्यमंत्री विष्णुदेव साय के निवास में। इहाँ ला हरेली का आयोजन करे गए हे। अब तुमन ला दिखाबो कि का कुछ खास इहाँ होने वाला हे। ये देखा, एमेर जतका खेती के उपकरण हे, बइला, नांगर, गाड़ी, सबके रखे गए हे मेर। अउ ओती पाछू कति देखिहा तो बइला हे। जतका हमर खेती बाड़ी के उपकरण हे, ते मन के पूजा पाठ करके आज हरेली तिहार की शुरुआत करे जाथे। सबले शुरू होइल देखा देथन तुमन ला, तेकर बाद फिर दिखाबो जी, आ जा। त नाच गाना भांति भांति के तेन देखे ले मिलत हे। अउ ए दे मुख्यमंत्री के आना होत हे नाचा के साथ। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ संग म डॉक्टर रमन सिंह, विधानसभा अध्यक्ष। बढ़िया हीरो। ये देखा। तो इमेर रे, इमेर दिखाबे, इमेर खड़े हो जा, एती आ जा, एती आ जा। कैमरा ऊपर कर दे, दिख जाए बस। हमन हड़बड़ाना नहीं हो, मन बस, एती पीछू आ जा। बस। ये देखा, मंत्रिमंडल के आदमी मन भी सब हवय। किनारे आ जा। डॉक्टर रमन सिंह हे, संग म रामविचार नेताम हे, विष्णुदेव साय जी हे, अउ उप मुख्यमंत्री विजय शर्मा। चल, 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 चल। चल रहे, चल रहे, चल रहे हैं। मतलब के लिए चल रहे हैं। चल रहे हैं, चल रहे हैं। चल रहे हैं, चल रहे हैं, चल रहे हैं। हड़बड़ाना नहीं है, आराम से। जय जय श्री राधे, श्री राधे, श्री राधे। सीएम हाउस म आरंग ले बहिनी मन पहुंचे हे, छत्तीसगढ़ के पारंपरिक वेशभूषा म सजे हे बढ़िया। अउ तुम्हर कार्यक्रम रहिसे आज? हाँ। का रहिसे बतावा? राउत नाचा और सुआ। अच्छा, राउत नाचा ला आमतौर पर पुरुष मन के डांस कहे जाथे, तो तुमन करथा? हाँ। एको ठा हाना उना याद हे? नहीं। तोला याद हे? नहीं। तोला याद हे हाना एको ठन? तोला याद हे बहिनी हाना एको ठन? नहीं। तोला याद होही? हाना एको ठन, हाना याद हे? गाना? हाना, हाना। हाना पारथे नहीं दीदी, तेन वाला। मैं आज मुख्यमंत्री निवास पहुंचे हूँ हरेली तिहार म, तो मोला दू झन परी मन मिले हे। तो तुमन ला मैं स्त्रीलिंग में गोठियावां कि पुल्लिंग में गोठियावां जी? तुमन पुरुष हरो ना? हाँ, हमन पुरुष हरन, हमन के बाल गोपाल भी हवय। बस ये मनोरंजन के लिए हमन आथन। मनोरंजन के साथ साथ हमर रोजी पानी भी मिल जाथे। अच्छा, तो कब ले तुमन शुरू करे परी बने के? हमन ला 10-12 साल हो गे परी बने। तोला? मोला भी 10-12 साल। तो ये बतावा कि एकर शुरुआत कहाँ ले हो रहिसे कि सबले शुरू जब नृत्य उत्य होवय, तेमा महिला मन तो शामिल नहीं होत रहिन हे, तो ओही समय शुरू होइस परी बने के? हमन जब पढ़ाई करत रहे ना, तीसरी चौथी रहे हन, हाँ, तही समय से स्कूल में डांस वांस करत करत, ऐसे लड़की वाला रोल करत करत आए हन। ओकर बाद जब एक दूसरे देखिस, एक गांव से दो गांव देखिस ना सब, तो आगे बढ़ने से हमर प्रचार होइस वैसे, हाँ। तो यहाँ मतलब ना घर में आ आके बोले कि तुमन हमर साथ जाहू, ऐसे करके। त कौन कौन तरह के कार्यक्रम हे? एती आन भागथस, त एक काम करता, लजा ले, चाहे तैं परी बन ले। नहीं, ठीक है, धन्यवाद भैया। ए दे, भाग जाथे इसने, गड़बड़ा जाथे मामला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय, गृह मंत्री विजय शर्मा समेत जो मंत्रिमंडल के सदस्य हैं, वो सब पहुंच चुके हैं। अउ ओती पीछू कति पूजा पाठ होत हे, बहुत अब्बड़ भीड़ हे, जो चैनल वाला हे, तेमन के भीड़ हे। पहुंच पाना मुश्किल काम हे। मैं तुम्हला काम निश्चित दिखात हूँ कि पहली जेन हे अइसनो उपकरण जेन हमर पुरखा मन बनाए रहिन हे अपन मेहनत से, तेकर पूजा पाठ होथे। ओकर अलावा जोन आधुनिक उपकरण हे, तेकर एमे पूरा प्रदर्शनी लगाए गए हे, है ना? इंदिरा जुड़ा कथे एला, काबर कथे, काबर एमा दू ठो बइला ला जोड़ के काम चलाए जाथे। एला देखा, एह बीज बोए के नवा तकनीक हे, जेमा बीज बोए जाथे। एकरो आज पूजा पाठ होना हे। अउ दिखात हंव, ए जोन छत्तीसगढ़ के जतका जुन्ना उपकरण हे, हाँ, तुतारी, टुकनी हे, कानी हे, एला गेरवा कहन मन तेरे का हे? तैं लाए हस बाबा, तैं लेके आए हस ए मन ला? हाँ। अच्छा, तेला काय कथे बता तो। तुतारी बइला खेदे के, जतवार हेरे, माटी हेरे के, नांगर में धरथे त। अच्छा, तुतारी ए पार हरे, दे। हाँ। ए दे। अरे बइला जब मुड़े नहीं एती ओती त कोचके हुआ। बस इशारा करना हे। अच्छा, बहुत कम जानकारी। हाँ। आजकल के लइका मन जाना नहीं तो पूछ ले तोर सब जान, नहीं जाने गए, अब आजकल कहाँ जाने? हाँ। अभी भी हमन किसानी करत हन भाई, नांगर बिला। अउ एला का कथे? घाघरा। घाघरा। बइला संभराना हे तिहार बार बार त, या तो बरात जाने हे तब, हाँ। पहिना के लेगन। बरात में जाए संग में? हाँ, गाड़ी बइला बरात जान ना, शादी होए त, हाँ। कौन समय पहिनाथन? कौन समय पहिनाथन? कोनो जाने हे राजिम मेला, हाँ। तब पहिना के जाथन। अच्छा। अउ ते तो आजकल नंदा गे दिखाई नहीं, कम दिखथे यार। हवे सब चीज हे गा, उपयोग करही तब सही होगा। ए कुसा के बने, काकर बने? हाँ, वो हे, कांसी कथे वो। कांसी कथे। हाँ, ये कांसी हे, पैरा डोरी। हाँ। ए पार आजा। ऐसे, ए, एती आ बाबा, एती आ। तैं एती आ। ये लिखा हे गा, कते के बताहूँ कि के साल हो जाए। ए बाबा, तैं बताबे नहीं, जानही किसे गा? वो तो लिखा हे तो हम जान जाथे आजकल नहीं। अब बताबे, पैरा डोरी हे, कांसी कहूँ तो। हाँ, खुमरी हे, जेठा, झउहा, टुकना सब वो हे गा। एक ठन पहिली खुमरी ले बड़े अउ इसे आए गा, बड़े हाँ, जाने। हाँ, आथे, आथे साइज में। ओ। अब छोटे साइज आथे हो। नहीं, बड़े साइज के आए पहिली, जैसे रोपा लगाथे तो भींजे झन करके। अच्छा, का आगे भर बसथे ना। हाँ। वो अब कम साइज में डाल ले। अच्छा। छोटे साइज में नहीं, अतका, अतका तो पाय रहा है। हाँ। ठीक, ठीक। कांसी डोरी जी, खटिया गाथे के दे। हाँ। ये सब उपयोग करने वाला दौरी हे। दौरी हे, पैरा डोरी हे। हाँ, पैरा हे। सब चीज हे, कांसरा हे। हाँ, कांसरा हे, डोरी भी हे। बने कर लिख के चटका दे, इसका देख ले बतावे। हाँ, हो। नहीं जाने तो उन लोग पूछ ले। हाँ। जाने होते ले अपन वीडियो घर लेके जा। ये घाना हे, ये घांगड़ा हे, सबरी हे, ये सब चीज के प्रदर्शनी लगे हे, जुन्ना चीज के, सियान एक झन लेके आए हे। अउ आगे आके दिखा दन तुमन ला का का व्यवस्था बनाए गए तेला। ये धुरमुस हे, पीसे काम आए पहिली ह। गेड़ी के व्यवस्था बनाए गए हे, जांता हे, जमे जुन्ना चीज जेन नंदात जात हे, ते सब ला बनाए गए हे। ये बड़ा सुंदर झुलवा हे। ये सब कृतज्ञता के विषय हे कि आदमी कैसे अपन खेती किसानी के जो उपकरण हे, तेकर प्रति कृतज्ञ हो सकत हे। तो अब आधुनिक जमाना आगे, तो जो नवा मशीन हे, ते मन के सब प्रदर्शनी में लगाए गए हे। ये दे, देखा था। तो आओ, तुमन ला सब कुछ दिखाए के कोशिश करबो, जौन भी यहाँ होवत हे, है ना? बने रहा सीजी बॉक्स के साथ। हमर समाचार तुमन ला कैसे लागथे, तेकर बारे में जरूर बताहा। अगर कोनो कलाकार भी दिखाई दी, तो उनसे बातचीत करबो। तो सीजी बॉक्स में बने रहा। तुमन हमर चैनल ला मया देथा, तो हमन ला बहुत अच्छा लागथे। सब्सक्राइब नहीं करे हा, तो कर लेवा, काबर तुमन सब्सक्राइब करथा, तो हमर बल बाढ़थे। जोहार।